पुरखा कार्तिक बाबा, है मला? हाँ। पुरखा कार्तिक बाबस गही पैत नू निमन बचता लक्कन। तो निमन तिंकर रहचकन का ईस एन्देर नंजकदस, नम्है समाज के लिए ढेर बग्गे नलख नंजकदस, नंजकदस मला? हाँ। नम्है इन्ना ता टॉपिक रई पुरखा कार्तिक बाबा। टूड़ा लगदन इसन। टीप रई 9 और रई इसन पुरखा कार्तिक और बाबा। ईस नम्है खोड़हा के लिए अइसन अइसन नलख नंजस, का इसिन भी आलर अक्कुन इसी गही जन्मदिन गुट्ठी हुरमी मनवानर, है मला? जैसे एका ईस्वी चान नू कुन्दरका रहचस? हाँ, 19 अक्टूबर 1924। 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान नू, है मला? ऐसे एका ईस्वी चान नू कुन्दरका रहचस, तो 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान नू, मा? हाँ। और ईस जियान एकालो मंजका रहचस, मने केचका एकालो रहचस, तो? 8 दिसंबर 1995। हाँ। और 8 दिसंबर 95। 1981 ईस्वी चान नू, है मला? एन बतिंकर रहचकन का ईस गही पैत नू थोड़ा सा फिर एक बार रिवीजन नन्ता सदर मा। एन तिंकर रहचकन कि ईस भी नम्है जैसे एड़पा नू, मतलब खतरका एड़पा नू, गरीब एड़पा नू, कीड़ा सारका एड़पा नू कुन्दरका रहचस, मा? हाँ। मतलब ई बआ ओंगदत का जब ईस भी सन्नी रहचस, तो एका बारी एका सन्नी अड्डो गुट्ठी मेन्ता कादर, कादर कि मा कादर? अन्ने ईस भी अड्डो गुट्ठी मेन्ता काला लगियस तंग्है बेड़ा नू ओक्कर। तो और फिर काते काते और ईस तंग्है दीदी गुया, फिर तंग्है दीदी भटू गुया, एन्ने रआ रआ ईस एन्देर नन्ताचस ईस पढ़आ लगियस, है कि मला? हाँ। फिर तो फिर एन्देर मंजा कि आयता उराँव तंग्है गुरुस रहचस, आसी गुया भी रअर की फिर ईस पढ़आ काला लगियस, है मा? कार्तिक उराँव। फिर बढ़िया से असन टूड़चस, बच्चस, पढ़चस। Thank you, sir. तो ईस बढ़िया से असन टूड़चस बच्चस दरी, फिर उसके बाद आस केरमे केरमे बढ़िया पढ़चस देखी, फिर आस एन्देर नंजस का आस केरस, एन्देर केरका रहचस आस? आस दूसरा, आय? लंदन, मतलब ब्रिटिश भी आस पढ़आ केरस, है कि मला? और स्कॉलरशिप करे आस बढ़िया से टूड़चस बच्चस और फिर बरचस, है मला? फिर तो फिर एन्ने भी एरा के खखरा आस, आस एन्देर बच्चस, आस बरचस, दकी फिर आस ईरियस का तंग्है एड़पा तर लड़ाई नना लगियर, है मा? तो लड़ाई नना लगियर, अदिन एरर के आस गे दव मा लगिया। और फिर आस ऐसा नट, मतलब टकला मंजस केरस, फिर केरस देखी मन मइय्याँ रहचस, फिर अस्ते ओन्द्रर एन्ने एक दो दिन, देखी फिर आसिन धरचर, देखी एन्देर नंजर फिर आसिन उइयर कुछ दिन और उसके बाद फिर आसिन तंग्है हन्नीस गुया अंड़सताचा चिच्चर की, फिर तंग्है गुरुस गुया अंड़सताचा चिच्चर, फिर अस्ते कुन आस टूड़ना बचना स्टार्ट नंजस बढ़िया से, फिर अंगियाचस चाँड़े, है मला। और उन्दुल ता घटना है कि का आस तिंकर रहचकन निमन के आस एन्ने हन्नी नू पद्दा खोप्पा नू मीटिंग मन्ने वाला रहचा, जमींदार आलर गही, एन्देर आलर गही, जमींदार आलर, मतलब जमीन की लड़ाई झगड़ा मना लगिया। तो असन एन्देर नंजका टेंट गुट्ठी एन्ने हटका रहचा नॉर्मली, हनी हनी सजबचका रहचा, असन कालर की आस ओन्टा कुर्सी नू उक्कियस, आ कुर्सी नू उक्कियस, ईरियस की खाली रई और अक्कुन हई मरकनर बरआ है कि मला? हाँ। तो जैसे बात रई नीम भी कोनो का मास्टर की कुर्सी है, खाली मास्टर खाली ओक्कनर, नीम सोचा कर मास्टर से तब तक लिए मजा ले होदर लेके ठोकर। एन्ने मल नन्दर। तो आस भी अन्नेम बेसे सोचस कि एन ठीक रई थोड़ा सा ओक्कदन ले होदन इसन, है मला एन्ने। बाकी एन्ने उक्कियस मला, तो फिर ओन्टस बरचस देखी एन्देर बअदस कि रे भाग रे कोल छोड़ा, ई तोर बैठे वाला जगह नइखे, यहाँ बड़ा बड़ा साहेब मन बैठथुन, एन्ने बाचस, है मला? हाँ। तो ईस एन्ने बअर कोटवाचस और इसिन केप्पस भी, थोड़ा कोल, ए कोल छोड़ा, यहाँ तोर बैठे के जगह नखो, एन्ने बअर की बाचस, है मला? नमन कोलवा बा, बा, बानर की बानर, केबनर की केबनर? यस। तो भाग रे कोल छोड़ा, एन्ने बअर की बाचस और तोर यहाँ जगह के न, तोर सकल उकल चेहरा उहरा देख लेही, एन्ने में से बाचस की मला? हाँ। तो आस गे एकदम बहुत गुस्सा लग्गिया। गुस्सा लग्गो कि मल लग्गो? लग्गो। आस गे लग्गिया एकदम तीर, मतलब कन्ना चुभना जैसा, कहने का मतलब रिले पूरा आस गे दिल नू चोट लग्गिया, हमा? और आस उल्ला तेम घोखचस का एन भी आदिवासीरिन एन्देर ननोन कोहाँ परदोन और एन भी एका उल्लम एन कोहाँ आल बनोन, है मला? एन्ने आस उल्ला तेम घोखचस और बाचस कि पुष्पराज झुकेगा नहीं, है कि नहीं? अब बड़ा होके दिखाएगा, है कि मला? तो एकदम ईस सोचस कि एकदम चलो रुका, अब एन मतलब मा अम्बोन, है मला? एन्ने बअर की ईस एकदम पूरा टूड़ना बचना स्टार्ट नंजस और हाँ, मतलब मेरा भी टाइम आएगा। नीम टी शर्ट नू टूड़चका रई ना, अपना भी टाइम आएगा। टूड़चका रई, टूड़चका रई? और सच में आएगा, आएगा कि नहीं? तो सबको टाइम, मतलब एक बार मौका देता है कि एक बार तुम कुछ कर जाओ, है कि नहीं? तो हम लोग इसीलिए बोलते हैं कि बाद में करेंगे बोल के मत छोड़ो। बाद में करेगा तो फिर कहिया करेगा? कि अभी तुम्हारा 10 साल, 15 साल है, कहीं 10-15 साल फिर बाद में आएगा का? इसलिए बाद में कुछ नहीं होता है, जो करना है वो अभी करना है ना। इसलिए होरमर गे इसीलिए बढ़िया से पढ़ना रई। तो अन्ने बाचस देखिए फिर ईस एन्देर नंजस, ईस गेच्छा गेच्छा का केरस देखिए पढ़ार की डिग्री होचस भी, और तो और एन्देर नंजस, नम्है आदिवासीरिन एक संगठन, ओन्टा संगठन कमआ गे एन्देर नंजस आस, कमचस भारतीय विकास आदिवासी परिषद। एन्देर कमचस? हाँ, एन्ने ओन्टा संगठन कमचस और अइय्या आस नम्है कुँड़ुख़ आलारिन जोड़ना स्टार्ट नंजस। जैसे कि नाम अक्कुन नम्है वीर बुधु भगत सेना ओन्टा रई, अइय्या नाम कुँड़ुख़ आलारिन जोड़ना नलख ननालदत, ननालदत? हाँ। मीटिंग मनी इसन कभी कभी? तो अन्ने ननर की ईस भी भारतीय विकास आदिवासी परिषद एन्ने कमचस, ओन्टा ग्रुप कमचस संगठन, और आ संगठन होरमा आदिवासीरिन जोड़ना स्टार्ट नंजस, और ईस धीरे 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 नम्है आदिवासीरिन परदारस। और परदाते परदाते ईस ईरियस की नलख नना लगियस, तो ईरियस की ई नलख नंजका ते, ईस मतलब सिंचाई विभाग नू भी नलख नना लगियस, बिहार रेजिमेंट फिर अस्ते कुना ट्रांसफर मंजा इसन। तो ईस ईरियस की नौकरी नू रअर की नम्है आदिवासिर गही भलाई पुल्ली मना, पोल्लो मना। है कि नौकरी नू रअर की नम्है आदिवासिर गही भलाई मनो? मान चला नीन आदिवासिर गही भलाई नना बेद्दय, और नीन चिलकर के और 20,000 गही नलख नना हेलरकदय सरकारी जॉब, तो नीन का आदिवासिर गही भलाई नना ओंगे? तो ईस सोचस कि अब ऐसे में नहीं चलेगा, ऐसे में आदिवासी का भलाई नहीं हो पाएगा। इसीलिए ईस एन्देर नंजस 1962 ईस्वी चान नू, 1962 ईस्वी चान नू ईस लोहरदगा ते एन्देर गही लड़ाई लड़चस ईस, ईस संसद गही लड़ाई नू चोचस मा, 1962 ईस्वी चान नू, कै ईस्वी चान नू? 1962 नू। अक्कुन लोहरदगा विधानसभा गे अक्कुन संसद ने रई? अक्कुन ने रई? अक्कुन रअदस सुखदेव भगत, जे कि इसन भी बरदस, बरदस कि मा बरदस? हाँ, अक्कुन नम्है रअदस सुखदेव भगत, ईस इसन भी बरदस नम्है लुरकुड़िया नू, ईरका बरदर होरमर, है कि मला? तो ई संसद वाला नू, ईस नम्है कार्तिक उराँव साहेबस रहचस, ईस चोचस। लेकिन चोचस मगर एन्देर मंजा मला, शुरू शुरू बार चोनर तो एरदर कि बहुत सारा एन्ने मनी का हारनर कानर, हारनर कानर। तो ईस कांग्रेस पार्टी ते टिकट होअर की ईस इज्जस, है मला, एन्देर नते कांग्रेस पार्टी ते टिकट होअर की शुरू बार इज्जस। 1962 ईस्वी चान नू, कै ईस्वी चान नू? हाँ, 1962 ईस्वी चान नू। मगर ऐसा मंजा मला कि शुरू बार नू आलर चिन्हा पोलनर, अख़आ पोलनर और एन्देर मनी काली अबड़र हारनर कानर और इसी गने भी अन्ने मंजा का ईस हारचस केरस, है मा? एन्देर मंजा केरस? हारचस केरस। लेकिन फिर दूसरा बार ईस फिर चोचस, और फिर चोचस देखिए दूसरा बार फिर कांग्रेस ता टिकट होआ के फिर चोचस, और दूसरा बार एन्देर मंजस केरस ईस जितचस केरस। और जितचस केरस, और उसके बाद जितचका ख़ोख़ा ईस फिर बढ़िया से नलख नंजस 5 साल, लेकिन फिर छठा बार फिर चोचस मला, तो फिर ईस मतलब 5 साल मंजा, 5 साल के बाद फिर चुनाव मनी कि मा मनी? मनी। तो 5 साल बाद फिर ईस चोचस, तो फिर ईस हारचस केरस। मतलब 1962 नू चोचस तो हारचस केरस, माने 67, 5 साल जोड़ा तो 67 मंजा 1967, अइय्या हारचस केरस, तो 1967 के बाद फिर चोचस, तो अइय्या जितचस केरस। लेकिन फिर एक बार चोचस ने फिर हारचस केरस, है मा? देखिए फिर एक बार जितचस, देखिए फिर एक बार जितचस। माने ईस लोहरदगा की संसद तीन बार रार चुकरचस और ईस गही जियान मंजा केरा। मतलब बआ ओंगदर कि ईस, मतलब एक बार चोचस, देखिए हारचस केरस, देखिए फिर एक बार जितचस, देखिए फिर एक बार हारचस, लेकिन फिर दू बार एक लगस ती जितचस और तंग्है खेना गूटी संसद दिम बंचका रही केरस। है कि मला? एन्ने बाचका रई कि एन्ने टूड़चका रई कि ईस काला लगियस दिल्ली तंग्है जे संसद भवन नू काला लगियस, आ बाकी में ईस एन्देर मंजा केरस, हार्ट अटैक गे हन्नी करे, हार्ट अटैक मने अख़दर कि एन्ने कटे कूलन कपते कपते खतरनाक रो खेनर कानर, है कि मला? औंगे कभी कभी एन सोचदन दिमाग नू, नीन टूड़ा बचा लगदर, टूड़ा बचर के ऐसा नीन डॉक्टर बना बेद्दर अबड़र ऐसा दवाई कमा कि नीन हार्ट अटैक मनर के नीन खतरी और खेनर कानर मला, अबा के ओन्टा दवाई चिआ और अबड़र मोख़र के ठीक मनो कालोर। है कि मला? एन्ने मना सके कि मा मना सके? मना सके। तो नीम जब बढ़िया से पढ़ोता मला, इदी गही इन्ना जाता दवाई मल्ला उरुक्का। उरखी रई इदी गही दवाई? मल्ला। तो नीम जब अगर इदी गही दवाई ओथरका चिकर, होले नीम भी पूरा फेमस आल मनो कालोर कि मनो कालोर? मनो कालोर। अरे अक्कुन मा एरदर, पहिले ता आलर एकासे नना लियर, नेका गे नड़ी बरआ लगिया मला, नेका गे नड़ी बरआ लिया, होले अबड़ारिन एकदम बढ़िया से कड़मा गेच्छा इसन भी आ लगियर, इसन बढ़िया से, अब एकदम पूरा एकदम नड़ी बरआ लिया, मने पूरा गरम रआ लगियर, तो अबड़ार गही नड़ी बोंगता गे एन्देर नना लियर मला, इन्द्रा नू अबड़ारिन माख़ा खेवा शाम खेवा सजआ चलियर बढ़िया से हियार के। और इन्द्रा नू ई नटी गेच्छा अबड़ार गही एन्देर मने मुनुखकी रआ लगिया और एकटे खाली सांस आगे बाहरी अम्बा लगिया। ताकि इन्द्रा नू एन्देर ठंडा मुरात रई, आ ठंडा मुर रात भर ये इज्जकर और एन्ने और फिर पायरी मनते मनते फिर ठंडा, गरम रआलिया, आ ठंडा मना कालिया, और अबड़र गही नड़ी अम्बा चाला लगिया। सोचा अकला। और सोचा रात भर बग्गे रअर की उसके बाद नड़ी अम्बा लगिया। लेकिन अक्कुन एन्देर मना, न, तुम्हारा दर्द दे रहा है, मुड़ी दर्द दे रहा है, पेट दर्द दे रहा है, बुखार बुखार लग रहा है, एक दवाई खाओ, 1 घंटा में ठीक। मंजा केरका, मंजा केरका। ओन्टा दवाई मोख़ा और 1 घंटा में ठीक मंजा केरका, मंजा केरका। हाँ। आखिर नू नम्है आलर इदी गही इलाज ओथरर की मा ओथरर? ओथरर। अन्नेम जस्ट सेम टू सेम रई का, इदिक जब 1 घंटा नू मोख़र की दवाई करे ठीक मना काली तो हार्ट अटैक भी कोई बड़ी बात मल्ला। इदिक भी नीम अगर चाहोर ने डॉक्टर बना बेद्दर अबड़र चाहोर तो नीम अदिक भी दवाई ओथरआ सकदर। एक दवाई खाओ और हार्ट अटैक का बीमारी खत्म, मतलब ठीक हो गया। है मला? हार्ट अटैक मतलब एन्दरा मनी कि सांसें मा रुकरी काली, से ले मा आलर खेंडरकनर। तो भाई कहाँ से हार्ट अटैक आता है तो कहाँ से सांस रुकता है, वो एक दवाई खाओ तो वहाँ खुल जाएगा। बस तुम्हारा तो डॉक्टर बन गया तुम्हारा, है कि नहीं? मतलब कहाँ पर रुकता है वहाँ पर तुम दवाई खाओ फिर ठीक हो जाएगा। तो एन्ने वाला दवाई निमा गे सोचना रई, ई सब निमा गे सोचना रई, है मा? सोचकर रई? सोचकर? है? नहीं, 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 कतर चुम, चुमनो कतर रअदस? हाँ, चुमनो। ई सोचकर रअदस अन्ने दवाई? ई अन्ने दवाई सोचकर रअदस? आय? नीनिम तेंगा, चुमनुस मा तेंगा ओंगलदस। आय? लाल पत्ते ती। अरे, मतलब हार्ट अटैक होला? आय? तो एन्देर होला ठीक पड़ी? ओ, घाव वाला। ओ, मतलब खादी वाला ठीक मनी काली। एन्देर पत्ते ती? लाल पत्ते। हन्ने वाला पत्ते, हन्ने गदा करे ठीक मनी दिन? तो? हाँ, तो ठीक रई, एन्ने नम्है गुसन ओन्टा, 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 ओन्टा साइंटिस्ट रअनर, हाँ का? ठीक रई, बढ़िया बात रई। तो अन्नेम गही दवाई आस बेद्दे चिच्चस, तो आस अउला एन्देर मंजा का दिल्ली हन्नी कालालिस मला, तो असन आस हार्ट अटैक करे खतरस और आसी बढ़िया इलाज नना गे बढ़िया हॉस्पिटल नू होचर, लेकिन फिर भी हार्ट अटैक, एकासे आलर बाचकर रअनर का बढ़िया अतखा नुम ओड़ा इरखी। एग्जाम्पल चिच्चकर रहचा का मला चिच्चकर रहचा? बढ़िया हन्नी ओ अतखा नुम ओड़ा इरखी, मतलब अन्नेम काने मतलब एन्ने केरा। एरा कोई भी सीधा कांटी को ही पहले आदमी ठोक देता है, ठोक देता है कि नहीं? हैं? या तो फिर हम लोग ऐसे भी एग्जाम्पल देख सकते हैं, जब हम लोग जंगल जाते हैं तो जो लकड़ी सबसे सीधा रहता है उसे पहले काट देते हैं, है कि नहीं? यस। हैं? हाँ, तो मतलब जंगल में जाते हैं तो कोई लकड़ी सीधा रहता है तो उसको काट देते हैं। तुमको ढेर मना कांटी दिए और उसमें से सब कांटी टेढ़ा रहेगा और एक कांटी सीधा देंगे तो जो कांटी सीधा रहेगा उसी को ठोकेगा, ठोकेगा कि नहीं? इसीलिए जो बढ़िया रहता है ना, उसी को आदमी को पहले मार देता है, है कि नहीं? तो अन्नेम ईस पहले एन्देर मंजस केरस, केच्चस केरस, ई बग्गे बढ़िया रहते हुए भी जियान मंजस केरस। 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू, है ना? 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू। मतलब एरा नीम सीधा सीधे अगर एरोर होले, ईस गही कुन्दुरका रहचा 1924 ईस्वी चान नू और ईस 1981 ईस्वी चान नू केच्चस केरस। माने कै साल ईस उज्जियस? 54-55 साल खाली उज्जियस। उज्जियस कि मा उज्जियस? तो एवरेज एरोर तो 54-55 साल उज्जियस। मेना इसन बढ़िया से। होरमर बढ़िया से मेना इसन। और कौन नया आया है, उन लोग को समझ में आ रहा है कि नहीं? कुँड़ुख़ समझ में आ रहा है ना? थोड़ा थोड़ा आ रहा है ना? सब ऊपरे ऊपरे तो नहीं निकल जा रहा है, हैं? चलो, थोड़ा थोड़ा समझने का प्रयास करना, फिर धीरे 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 समझ में आ जाएगा ना। अब तुम लोग को समझ में नहीं आएगा बोल के हम हिंदी बोलेंगे तो फिर कैसे समझ में आएगा? ये भी तो बात है। हाँ, हिंदी फिर आदत हो जाएगा तुम लोग चक्कर में, इसलिए सीखने का प्रयास करना है ना, कोई नहीं आए उन लोग। तो अन्नेम ईस एरा 54 से 55 साल खाली उज्जियस और 54 से 55 साल नू दिम ऐसा इतिहास कमआ के केरस कि इसिन नाम जिंदगी भर पूजा नन्ते रओत, नन्ते रओत कि मा नन्ते रओत? नन्ते रओत। हैं? तो आदिन बअदन कि कितना साल जीता है वो मायने नहीं रखता है, कितना साल तुम रह के कितना काम किया है वो मायने रखता है। बिरसा मुंडा, उसका जन्म 15 नवंबर 2000 ईस्वी को हुआ और उसका मृत्यु कब हुआ? हैं? 9 जून 1975 को उसका मृत्यु हो गया, है कि नहीं? कितना में? 1975। हैं? 9 जून 1975। 1975 में? हैं? नहीं। ओ हाँ, हाँ, हाँ। देखो, ये दिशा थोड़ा गड़बड़ी। जन्म हुआ था उसका कितना में? 15 नवंबर 1875 में। कब हुआ था? 15 नवंबर 1975। हाँ, जन्म मंजकी रहचा बिरसा मुंडस गही 15 नवंबर 1875 नू, आर केच्चस आस 9 जून 1900 ईस्वी नू, है मा? कै जून? 9 जून 1900 ईस्वी नू। 1900। मतलब इसी गे एरो टोटल, हले टोटल कै बग्गे उज्जका रअदस, तो खाली 25 साल। कै बे गुज्जका रहचस? 25। 25 साल। माने एंग्है बे अक्कुन 25 साल मना लगी, एंग्है उमुर नू स्टॉप करस केरस। है कि मला? लेकिन नलख ऐसा ननर की केरस, कि आसिन अक्कुन पूरा गोट्टा दुनिया के और आसिन पूजा नन्नर। नन्नर कि मल नन्नर? इसलिए जीता कितना साल है, ये मायने नहीं रखता है। कितना साल जी के का किया है, वो मायने रखता है। है कि मला? आसिन नलख के चलते अक्कुन पूरा आसिन नाम अख़दत? अख़दत कि मल अख़दत? अख़दत। तो अन्ने अन्ने नलख नन्ना चिअना रई का पूरा आलर होरमर अख़ोर। अख़र केरकर? तो ईस अन्ने ननर की फिर उसके बाद बढ़िया से, मेना हेलरकदय बढ़िया से? मेना लगदय? आय? हाँ सर। अरे, कहाँ मेना लगदय नीन? बढ़िया से मेन्नर, हाँ? एकासे मेन्नर ई? बढ़िया से मेन्नर, बढ़िया से। मगर ठोकदन भी। बढ़िया से मेन्नर, नेका समझ मा बरो, एन कत्था कत्था नू बहुत कुछ तेंगा चा लगदन। समझ नू बरचा? हाँ। इसन जे स्टोरी रई, पोएम रई, मास्टर गे किताब पढ़ना मल्ला, मास्टर गे समझाना नलख हिके। अरे किताब तो नीन भी पढ़ेचे, पढ़ेचे कि मा पढ़ेचे? पढ़ेचे। पढ़ेचे कि मा पढ़ेचे? तो मास्टर गे पढ़ना किताब मल्ला, मास्टर गे समझाना रई। एन जे बअर कदन लेक्चर मल्ला, अदिन मसन टूड़ना रई। इसन एन्दरा टूड़े, इसन टूड़ना लेखा रई एन्दरा? हैं? तो ई लेक्चर वाला दिम क्लास की जे निमा गे अख़ना रई और बढ़िया से मेन्ना रई। तो अब नी, आस अतरा कॉपी गुट्ठी नू टूड़दस कबरे। आस एन्ने एन्ने नन्दस एखन। तो अद गड़बड़ मंजा केरा, मंजा केरा? तो मेना बढ़िया से। तो ईस काते काते फिर आस ईस गे एरा एक बार मला एन 10 बार तेंगालदन। 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू ईस गे अन्ने हार्ट अटैक ती खतरस, फिर जियान मंजस केरस, फिर बढ़िया हॉस्पिटल नू होचर, असन अबड़र मृत घोषित नंजर। फिर अस्ते कुना ईस गे दिल्ली ती राँची बरचा, हवाई जहाज करे ईस गे लाश बरचा, माड़ा बरचा, और फिर उसके बाद राँची ती फिर ईस असकन कुन्दुरका रहचस, गुमला जिला नू, फिर गुमला केरा और फिर असन कालर की ईस गुमला जिला एका पद्दा नू? हाँ, तो आ पद्दा नू फिर होचर और उसके बाद फिर ईस गे बढ़िया से तंग्है एड़पा गे बगल नुम चाली नू बढ़िया से हनी मंडियर गुट्ठी चिच्चर, तम्है एकासे हिसाब रहचा कुँड़ुख़ रीति रिवाज करे, अदी रीति रिवाज करे में ईस नंजा चिच्चस। समझ बरचा केरा? हाँ। करौंदा लिट्टा टोला, है कि मला? असन। तो ईस गही बग्गे भूमिका रई नम्है आदिवासी समाज नू, है कि मला? इन्ना जता नीम एरोर होले नम्है आदिवासी समाज नू बग्गे पढ़ल लिखल नू ने रई? कार्तिक उराँवस दिम रअदस। इसी के पैतु नमक होरमर गे अख़ना चाहिए और मोटिवेट मनना चाहिए, है कि मला? अकर केरकर, अकर केरकर। और फिर उसके बाद सेकंड नंबर नू अक्कुन ने एन्ने इतिहास रचने वाला रई, तो नम्है सुखदेव भगत रअदस। रअदस कि मा रअदस? इतिहास नू इतना भयानक आस की पकड़ रई, मतलब हन्नी नेतागिरी नू कि बाना मल्ला, आसी करे नमा गे एरर की सीखना चाहिए। सुखदेव भगत जे कि इसन नमा गुसन बरदस पाही, बरदस कि मा बरदस? हाँ, तो एरा एरा सीखना रई बड़ा नकर केरकर। चले तो अब एरा एन इसन जे स्टोरी रई हन्नी रई, अदिन बचा के एक बार मेन्तादन। ई बग्गे निमन लेक्चर एन्देर गे चिच्चकन, फिर एक बार रिवीजन नन्ता चलदन, हाँ? एरा इसन होरमा एरा, एरा इसन पुरखा कार्तिक बाबा, है मला, इदिन टूड़चका रअदस, इसी के पैत नू टूड़चका रअदस, डॉक्टर कमला लकड़ा कांके राँची ता हिकदस, है मला। गुचन इसन एन एरा मेना एक बार बढ़िया से, नीम भी बओर, नीम भी बाके, चले इसन। पुरखा बाबा नीन चाली नू बरा। पुरखा बाबा नीन चाली नू बरा। बरा नीन बली नू बरा। बरा नीन बली नू बरा। आलर तेलर निंग्है चींख़ा लगनर बाबा। आलर तेलर निंग्है चींख़ा लगनर बाबा। ओलखा लगनर। ओलखा लगनर। बरा बरा नीन चाली नू बरा। बरा बरा नीन चाली नू बरा। बरा नीन बली नू बरा। बरा नीन बली नू बरा। राजी दुनिया कुद्दोय नीन। राजी कुद्दोय नीन। लूर अकिल सिखरकय नीन। लूर अकिल सिखरकय नीन। हक अधिकारन निंग्है नीन। हक अधिकारन निंग्है नीन। आदिवासी ख़ोंड़हा गही नेत नेगन बचाबाचकय नीन। आदिवासी गही नेत नेगन बचाबाचकय नीन। बरा बरा नीन चाली नू बरा। बरा बरा नीन चाली नू बरा। बरा नीन बली नू बरा। बरा नीन बली नू बरा। मलकर गही एड़पा नू कुन्दुरकय। मलकर गही एड़पा नू कुन्दुरकय। ए शिल्पा, निंग्है बई नुंजी बआ गे। बई नुंजी निंग्है बआ गे। तो नीन बादी एन्देर मला। बादी एन्देर मला। बाना रई। एन्देर नन्ना रई? बाना रई। हाँ। एक तो कुँड़ुख़ नखरा बलदर नीम, दूसरा नंबर नू बओर मला। तो एकासे सिखरोर नीम? है? तो बाना रई। चले से ना, होरमर गे बाना रई। तुमको समझ में आ रहा है ना? नहीं समझ में आता तो भी घसड़ घसड़ के बोलो कुँड़ुख़ ना, है कि नहीं? है? ऐसा बोलो, हाँ, लेकिन बोलो, है ना? है? हम बोलते उस समय नहीं बोलेगा तो मुंह से कैसे निकलेगा? अब तुमको बोलेंगे पानी में तैरना है और बोलेंगे कि अंदर पानी में देख, पानी देख रहे ना, अंदर जाके पूरा ऐसे ऐसे करना, ऐसे ऐसे करना, ऐसे ऐसे। और जब तक ले पानी में नहीं ढकलेंगे, तुमको समझ में आएगा, तैरना समझ में आएगा? तो उसी तरह कुँड़ुख़ बोलने के लिए बोलना पड़ेगा अभी ना। चलो बोलो। एरा इसन, मलकर गे एड़पा नू कुन्दुरकय। मलकर गे एड़पा नू कुन्दुरकय। लोला राजी अरा देस ही नामे परदाचकय। लोला अरा देस ही नामे परदाचकय। बिलायत कालर मंजकय कोहाँ लूरगरिया। बिलायत कालर मंजकय कोहाँ लूरगरिया। अक्कुन रिसु गे भी अन्ने मल रई, बाय मखलेन बरआ लगदन एन बलदी तो ने। अच्छा, नीम बाना नू कंजूसी एन्देर नन्दर? नीम बओर मला तो एकासे कुँड़ुख़ सिखरओर नीम? होरमर गे बअना, सभी कोई को बोलना है ना, मुंह से थोड़ा निकलेगा, नहीं तो पलटबे नहीं करेगा जीभ, तो कैसे बोलेगा कुँड़ुख़? है? अभी चाइना बोलने बोलेंगे तो हम लोग से बुलाएगा? नहीं बुलाएगा बढ़िया से, लेकिन फिर भी प्रैक्टिस करेंगे तो थोड़ा थोड़ा खाओ ख्याल ऐसे। चलो आगे देखो, आगे देखो, बिलायत कालर मंजकय कोहाँ लूरगरिया। बिलायत कालर मंजकय कोहाँ लूरगरिया। बिलायत माने ब्रिटिश, है मला? ब्रिटेन। चले गेरा। खतरका आलारिन बछाबाचकय मन्ना ती आने धुड़मुड़िया। खतरका आलारिन बछाबाचकय मन्ना ती घुड़मुड़िया। खतरका आलारिन बछाबाचकय नीन घुड़मुड़िया। बरा बरा नीन चाली नुम बरा। बरा बरा नीन चाली नुम बरा। बरा नीन बली नू बरा। बरा नीन बली नू बरा। घोख रहचा तंगआ आलारिन सुधार नना। घोख रहचा तंगआ आलारिन सुधार। घोख रहचा तंगआ आलारिन जगाबअना। घोख रहचा जगाबअना। घोखन निंग्हैन एदआ पोलकय। घोखन निंग्हैन एदआ पोलकय। मझी नू अम्बर जियन गवाबाचकय। मझी नू अम्बर जियन गवाबाचकय। और घोखन निंग्हैन पूरा एदआ पोलकय और मझी नू अम्बर की जियन गवाबाचकय। एन्ने बआ लगे मला आगे एरा इसन। आलर गही असरा रहचा निंग्है मइय्याँ। आलर गही असरा रहचा निंग्है मइय्याँ। का अक्कु नम्है ख़ोंड़हा बछरओ। अक्कु नम्है ख़ोंड़हा बछरओ। अक्कु नम्है नेग धरम बछरओ। अक्कु नम्है नेग धरम बछरओ। नम्है मझी बरचस नम्है लूरगरियस। नम्है लूरगरिया। बरा बरा नीन चाली नू बरा। बरा बरा नीन चाली नू बरा। बरा नीन बली नू बरा। बरा नीन बली नू बरा। इन्ना हूँ असरा नन्दम एम अरा पाब एरदम। एम असरा नन्दम पाब एरदम। डहरे एकदा निंग्है पुइंदओ अरा बिलचो। डहरे एकदा। आ पूरतिम एमन एरके दरा खोजके। आ पूरतिम एंगा गे खोजके। बरआ लगी याद इन्ना हूँ बरा। याद इन्ना हूँ बरा। निंग्है चाड़ रई, चाड़ रई, चाड़ रई। निंग्है चाड़ रई, निंग्है चाड़ रई, चाड़ रई। माता बेरा लवा। तो चाड़ रई, चाड़ रई, केतनो नाम बोत, लेकिन का आस फिर दोबारा बरोस? लेकिन फिर भी आसी की नलखन नाम एरर की अक्कुन भी प्रेरणा होआ सकदत, है कि मला? और नाम एन्देर नना सकदत, सिखरआ सकदत, है कि मला? हाँ। नकले कोई फायदा नम्है मा मनो, आसी की अक्कुन जीवनिन पढ़ार की नमा गे अंगियाना चाहिए। अब एरा, एन अब आगे गा समझचकन दिम, लेकिन इदिन अक्कुन फिर बचार की फिर निमन समझा लगदन, हमा? हाँ। अक्कुन फिर निमा गे बुझुरना गे चिउट नन्ना रई, एरा इसन। पुरखा बबा नीन चाली नुम बरा, बरा नीन बली नू बरा, आलर तेलर निंग्है चींखा लगनर बबा, ओलखा लगनर। ते बअर कादस, टूड़ुस बअर कादस, टूड़ुस ने कि डॉक्टर कमला लकड़ाईस बआलस कि पुरखा बबा नीन चाली नू बरा, निंगन आलर तेलर अक्कुन भी मेखनर, है कि मला? अब जैसी बात रई, अगर आस चिल बरना होले और बढ़िया मनो पकेन, लेकिन बरआ मा सकदस, है कि मला? काहे कि आस जियान मंजस केरस। अकर आगे एरा, बरा नीन चाली नू बरा, बरा नीन बली नू बरा। बअदस कि बरा नीन चाली नू बरा, बरा नीन बली नू बरा, एन्ने बअर की आसिन मेखदस। चाली मतलब एन्दरा मनी? हाँ, आंगन। और बली मतलब दरवाजा। एन्ने बअदस। आगे एरा इसन, राजी दुनिया कुद्दके नीन, लूर अकिल सिखरके नीन, हक अधिकारन निंगके नीन, आदिवासी ख़ोंड़हा गही नेत नेकन बछाबाचके नीन। तो एरा जैसी बात रई, राजी दुनिया कुद्दके नीन, लूर अकिल सिखरके नीन। आ नम्है कुँड़ुख़र बाचकर नक मला, कुद्दो होले बद्दो, ओक्को होले खक्खो, है कि मला? तो आस राजी दुनिया कुद्दियस, औंगे सिखरस, है कि मला? हैं? तो राजी दुनिया कुद्दके नीन, सिखरके नीन। बढ़िया से हो गए? आगे एरा, हक अधिकारन निंगके नीन, आदिवासी ख़ोंड़हा गही नेत नेगन बछाबाचके नीन। और जैसी बात रई, आदिवासी ख़ोंड़हा गही नेत नेगन ईस एन्देर नंजस, बछाबाचस। आगे रआ, बरा बरा नीन चाली नू बरा, बरा नीन बली नू बरा। बअदस कि बरा नीन चाली नू बरा, बरा नीन बली नू बरा। मलकर गे एड़पा नू कुन्दुरकय नीन, ए, मेना इसन, मलकर गे एड़पा नू कुन्दुरकय नीन, लोला राजी अरा देश ही नामे परदचकय नीन। तो जैसी बात रई, इसन एन्देर नंजस, मलकर गे एड़पन कुन्दरस, कहने का मतलब रई, गरीब एड़पन कुन्दुरकचस। एका एड़पन कुन्दुरकचस? गरीब। हाँ, गरीब एड़पन कुन्दुरकचस। नाम भी अक्कुन गरीब रअदत, औंगे बअदत कि गरीब जन्म लेना पाप बात नहीं है, लेकिन गरीब होके ही मर जाना सबसे बड़ा पाप बात है, है कि नहीं? कोई का अमीर होके जन्म लेता है? तो जो, मतलब, तुम कैसा सोचता है, वो डिपेंड करता है, है कि नहीं? गरीब घर में जन्म लेना पाप बात नहीं है, लेकिन गरीब रह के ही, गरीबी ही में ही मर जाना, ये पाप बात है, है कि नहीं? तो इसीलिए नाम गरीब रअदत तो नमक मा सोचना कि अरे एंगा गुसन गा एन्दरा हूँ मल्ला, एन एन्देर ननो। नीम ईरकर मला माखा केवा निमन एदा लक्कन डॉक्टर भीमराव अम्बेडकर गही, आस ईरकर के एकासे गरीबी स्थिति आसी गढ़ पर रहचा, रहचा कि मा रहचा? लेकिन फिर भी पढ़ार की सरा ऐसा नाम रोशन नंजस कि पूरा अक्कुन दुनिया आसिन भगवान मनी, मनी कि मा मनी? तो अन्ने अन्ने नलख नन्ना चिअना रई पढ़ार के कर। चले आगे रई इसन। बिलायत कालर मंजके कोहाँ लुरगरिया, खतरका आलरिन बछाबाचके मन्ना ती घुड़मुड़िया। कहने मतलब बिलायत कालर की, माने ब्रिटिश कालर की, ब्रिटिश कालर की पढ़चके नी, एकदम खूब धरी और बंचका लुरगरिया, माने नॉलेजेबल पर्सन, और खतरका आलरिन बछाबाचके घुमकुड़िया, मतलब खतरका आलर जे, मतलब झरा ओनर के अतरे इतरे मंजका कुद्दले अबड़न होरमर गे लूर अकिल चिचके और अबड़ारिन बढ़िया नंजके, एन्ने बआ हेलरका रई इसन। अरे, ईद हूँ मारा लगी। एरा बढ़िया से। और होन्ने नीन एन्दरा सोचार के बढ़िया से, बढ़िया से, एकखन किया नना रई। एक और नीन भी, एकखन किया नना और बढ़िया से मेना। बढ़िया से करके मेन्ना होरमर गे। मेंजकर? चले गरा। बरा बरा नीन चाली नुम बरा, बरा बरा नीन बली नू बरा। एरा इसन, घोख रहचा तंगआ आलारिन सुधार नन्ना, अदि ईस गे रहचा घोख तंगआ आलारिन सुधार नन्ना, कार्तिक उराँवस गे, और बच्चा घोख रहचा तंगआ आलारिन जगाबाना, ईस गे घोख रहचा के आदिवासी आलारिन सुधराना, और घोख रहचा के नम्है आदिवासी आलारिन परदाना। अक्कुन एम भी निमन ई बग्गे टूड़तादन बरतादन, तो एम्है भी सोच घोख रई कि मला कि निमन कोहाँ परदाना रई कि मा रई? हाँ, तो नीम अन्नेम सोचा कि एम कोहाँ परदोम एन्ने। घोखन निंग्है एदआ पोलकय, मझी नू अम्बर जियन गवाबाचकय। कहने के मतलब रई कि बहुत चाँड़ेम ईस गे जियान मंजा केरा, है कि मला? तो औंगे बअदस कि घोखन निंग्है परदआ पोलकय और मझी नू अम्बर जियन गवाबाचकय। लेकिन फिर भी अक्कुन भी कार्तिक उराँवस ऐसा ऐसा नलख नंजकादस कि कार्तिक उराँवस साहेबस गही नामे करे अक्कुन कार्तिक उराँव कॉलेज गुमला नू चल रई, चल रई कि मा चल रई? और कार्तिक उराँव करे मतलब ढेर बग्गे अक्कुन स्कूल गुट्ठी रई, रई कि मा रई? और कार्तिक उराँवस गही ढेर बग्गे अक्कुन चौक चौराहा नू फोटो गुट्ठी अक्कुन, मतलब हन्नी मूर्ति गुट्ठी कमचका रई, कमचका रई कि मा कमचका रई? तो एरा ई बग्गे नलख नंजका रअदस अक्कुन भी। आगे रआ, आलर गही असरा रहचा निंग्है मइय्याँ, और आलर गही असरा रहचा ईसी मइय्याँ। का अक्कु नम्है खोड़हा बछरो, और आलर गही भरोसा रहचा का अक्कु नम्है खोड़हा बछरो। अक्कु नम्है नेग धरम बछरो, नम्है मझी बरचस, नम्है लुरगरियस। मतलब आलर गे हन्नी रहचा, घोख रहचा और अबड़र सोचका चर का अक्कु नम्है एन्दरा बछरो, हुरमी चीज बछरो एन्ने बअर की। और ई बग्गे असरा नंजका चर, लेकिन ईस एन्दर नंजस, मझी नू अम्बर की चइल केरस। तो आलर गही जिया ने ईरकी रई, है कि मला? अक्कुन एन बग्गे बढ़िया से कछनखरअर कदन, और अक्कुन खतरकन केरकन और टप केरकन केरकन तब। कोई गारंटी रई का? कोई गारंटी रई? नेखा दिम गारंटी रई? नेकिम का गारंटी लेके बरचका रअदर। जैसे ओन्टा कलर की मोबाइल है एन्दर सैमसंग मोबाइल, तो इसका टेंशन मत लीजिए, 2 महीना का गारंटी है, है कि नहीं? लेकिन का अदी गारंटी रअत रई का? एका बारी खतरा, एका बारी गाड़ी नू गिया खतम, है कि मला? अन्ने नम्है गने रई। आगे एरा। बरा बरा नीन चाली नू बरा, बरा नीन बली नू बरा। आगे एरा। इन्ना हूँ असरा नन्दम एम अरा पाब एरदम, डहरे एदका निंग्है पुइंदो अरा बिलचो। आ पूर तिम एमन एरके दरा खोजके बरा, बरआ लगी याद इन्ना हूँ बरा, निंग्है चाड़ रई, चाड़ रई, चाड़ रई। तो ईस टूड़ुस बअर कदस कि निंग्है चाड़ रई, चाड़ रई, मतलब निंग्है जरूरी रई, जरूरी रई, नीन बरा, नम्है चाली नू बरा, बली नू बरा, एन्ने बअर कदस, है कि मला? लेकिन एरा अक्कुन भी नाम ईस गही डहरे एदचका नू कालर की नाम सुधार नना सकदत नम्है आदिवासिन, है कि मला? लेकिन नाम इसन अक्कुन मेख़ोत तो कैसे दोबारा जन्म मा मना सकी, है कि मला? और जब चिड़िया चुग गया खेत में तब पछताने से फायदा क्या, है कि मला? एन्ने बेसे इसन कत्था रई। अब चइल केरस तो अब पछताना मल्ला। अब नमा गेम कार्तिक उराँव, बिरसा मुंडा, बीर बुधु भगत बनना दरकार रई, है मला? तो आ बग्गे मा पढ़ोर तो फिर एकासे बनोर? बना ओंगोर? हाँ, तो इसन में ईद रहचा नम्है कार्तिक बबुस गही जीवनी, कार्तिक बबुस गही पैत नू इसन टूड़चका रहचा। तो कार्तिक बबुस गही पैत नू निमन ढेर बग्गे निमन तिंकन, तिंकन कि मा तिंकन? कार्तिक उराँवस गही कुन्दुरना एकासे विचार मंजकी रहचा? आस एन्देर मा बअदस तो, प्रत्युष, नीन एन्देर मा बअदय? कार्तिक उराँवस, कार्तिक साहेबस गही कुन्दुरना 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान नू मंजकी रहचा। ईस गुमला जिला ता लिट्टा टोला करौंदा ता रहचस, है मला? फिर एरा इसन। हाँ, 29 अक्टूबर 1924 ईस्वी चान नू, है मला? हैं? और ईस पहली बार इलेक्शन लड़चस 1962 ईस्वी चान नू, अइय्या हारचस केरस। फिर 1967 ईस्वी चान नू लड़चस, तो अइय्या जितचस केरस। फिर एक बार लड़चस, तो अइय्या हारचस केरस। लेकिन फिर एक बार लड़चस, तो अइय्या जितचस केरस। फिर एक बार लड़चस, तो अइय्या जितचस केरस। माने ईस तंग्है खेना गूटी ईस एन्देर रहचस, लोहरदगा जिला गही सांसद रहचस, बआ ओंगदर, है मला? और भी रओस पाके, लेकिन जियान मंजा केरा, है मला? तो और ईस गही जियान एका ईस्वी चान नू मंजा, एका उल्ला मुंजरस, तो ईस मुंजरस 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू। ईस नम्है आदिवासी ख़ोंड़हन परदआ गे भारतीय आदिवासी विकास परिषद कमचका रहचस, है मला? ई संगठन समूह कमचका रहचस। और अक्कुन ढेर बग्गे नलख नना की केरस, ईस गही नामे पर कॉलेज, स्कूल, लूरकुड़िया गुट्ठी चलरई। अकर, और ईस गही नामे अक्कुन चौक चौराहा नू खूब रई, तो इसीलिए नमा गे ईस गही पैत नू अख़ना चाहिए। अकर के कर? अपने कागज में एन्दराम डाउट? एन्दराम क्वेश्चन मेन्ना रई तो मेना। ए, पढ़ा और मेना, एन्दराम अगर मेन्ना रई तो मेना। गुचा अब निम्है क्वेश्चन एरा, क्वेश्चन एकासे एकासे रई अदिन एरा इसन। एरा इसन। मेन्ता, मेंजखा, एरा इसन। ई टीप ती एन्देर गुद्दा कत्थन तंगआ बक ती टूड़ा। ई टीप ती एन्देर गुद्दा कत्थन तंगआ बक ती टूड़ा। अरे, हिंदी नू एकासे टूड़चका रई। ई टीप ती एन्देर गुद्दा कत्थन तंगआ बक ती टूड़ा। कहने का मतलब रई मला, ई टीप ती इदी गही गुद्दा कत्थन तेंगा, माने ई जे, हाँ, दव दव कत्थन तेंगना रई। तो निमा गे तेंगना रई गुद्दा कत्थन, कार्तिक बबुस आदिवासिर गही भलाई नना लगियस। ओन्टा मंजा केरा? हाँ। कार्तिक बबुस आदिवासिरिन जोड़आ गे भारतीय विकास आदिवासी परिषद कमचका रहचस। कमचका रहचस मला? कार्तिक बबुस आदिवासिरिन परदआ गे नलख नना लगियस, आ नलख करे ईरियस, ईस सिंचाई विभाग नू नलख नना लगियस, आ नलख करे ईरियस कि इदी करे काम चलने वाला मल्ला, औंगे ईस लोहरदगा जिला गही मुन्द खेवा सांसद भी बनचस। एन्देर बनचस? सांसद भी बनचस। फिर कार्तिक बबुस एन्देर नंजस आदिवासिन परदआ गे, फिर आदिवासिन परदआ गे आस लूरकुड़िया गुट्ठी भी खुलियस। अक्कुन भी कार्तिक बबुस भी कमचका लूरकुड़िया, दू तल्ला लूरकुड़िया अक्कुन भी, मतलब कम से कम 50 से 60 गो अक्कुन भी कमचका रई हमा, जेका अइय्या अक्कुन चलरआ लगी, कुँड़ुख़ परदआ लगनर हमा आलर अक्कुन भी। तो ई सब बढ़िया बढ़िया चीजन पाँच गो पॉइंट टूड़के, कै गो पॉइंट टूड़ो? पाँच गो। पाँचे गो। चला आगे रई इसन। फिर से रई, कार्तिक बबस गही घोखन तेंगा। तो कार्तिक बबस गही घोखन तेंगना, तो मतलब एन्दरा रहचा? आदिवासी गही हाँ, तेरा। हाँ, तो कुँड़ुख़ारिन कोहाँ परदना घोख रहचा, ओन्टा पॉइंट। दूसरा पॉइंट, आस कुँड़ुख़ारिन टूड़ार बचार गे लूरगरिया कमआ बेद्दा लगियस, है कि मला? हाँ। और तीसरा पॉइंट, फिर एन्नेम जोड़ा जोड़ा पाँचे गो पॉइंट इय्या भी टूड़ना रई। कै गो पॉइंट टूड़ना रई? पाँचे गो। पाँचे गो। चले आगे रई इसन। कार्तिक बबस गही पत्त नू ख़ोंड़हा गही घोखन तेंगा। और कार्तिक बबस गही पत्त नू ख़ोंड़हा ता आलर एका सोचालियर? तो कार्तिक बबस गही पत्त नू भी ख़ोंड़हा ता आलर अकय दव सोचालियर। अबड़र सोचालियर के अक्कुन नमन बिल्ली एदना वाला ओन्टा एन्देर बरचस नम्है? आल बरचस केरस। ईस अक्कुन नम्है बिल्ली एदोस, नाम होरमत ईस गही कत्थन मेनोत और होरमत एकोत, होरमत चलरोत। एन्ने बआ लगियर, होरमा आलर घोखआ लगियर, है कि मला? चले, बहुत बढ़िया। चले, नेक्स्ट एरा इसन, मलका एड़पा ती बिलायत गूटी कालर टूड़ना बचना ही पत्त नू तेंगा। तो मलका एड़पा ती, मतलब एरा मलका एड़पा ती केरा देके आस अत्रा पीएचडी, टीएचडी नंजा चिच्चस, तो बिलायत गेच्छा केरस। तो निमा गे इय्या अधिक पइत नू तेंगा एन्दरा, इय्या समझ नू बरई। तो कार्तिक बबुस टूड़ना बचना नू बहुत तेज रहचस, है ना? जब ई सन्नी रहचस, हाँ, पंखरा चेटगर रहचस। जब ई सन्नी रहचस, हने तिम स्कॉलरशिप ख़क्खरा लिया टूड़ा बच्चा के मा। फिर उसके बाद इसन टूड़चस बच्चस दूसरा गे एड़पा नू रअर की भी, लेकिन फिर जब ब्रिटिश चिल केरस टूड़ा बच्चा गे, तो असन भी ईस, असन अब केरस तो स्कॉलर खरे खाली मनो, मा मनो, तो ईस असन भी दूसरा गे थरिया लोटा मंजा लगियस, दकी थरिया लोटा मंजार के, होटल नू थरिया लोटा मंजार के, फिर ढिबा कमालर की, उसके बाद ईस एन्देर नना लगियस, असन टूड़ा बच्चा लगियस, है मला, इदिनुम टूड़ना रई अकर, और फिर मनो कालो। नीम अक्कुन ईरकर की डॉक्टर भीमराव अम्बेडकर गही मूवी एरचका चिकन चेरो माखा दी, तो नीम ईरकर की आस भी दूसरा गे एन्देर नना लगियस कालर की? थरिया मंजा लगियस, थरिया मंजते ईरकर सीन। हाँ। तो एरा, इसिल बअनर की बड़गवारी मल्ला एदना, है मला? हुरमी चीज के लिए नम्है आलर आंदोलन नंजकर रअनर। ईरकर की मला, मतलब नीम ईरकर की एक बार की ईरकर की डैम ता अम्मन ओना लगियर ने नीम अलख़ा लक्कर। आ डैम ता अम्मन ओन्ना चलते भी अबड़न कै बग्गे ठोकचर बाद नू ईरकर? हैं? डैम ता अम्मन भी, तो डैम ता अम्मन ओना गे भी नम्है आलर आंदोलन नंजकर रहचर, हमा? कुइयाँ ता अम्मन, कुआं का पानी को पीने के लिए भी आंदोलन करना पड़ा, चापाकल का पानी को भी पीने के लिए आंदोलन करना पड़ा, स्कूल जाने के लिए भी आंदोलन करना पड़ा। अभी डॉक्टर भीमराव अम्बेडकर के बारे में मूवी अभी 3-4 दिन और दिखाएंगे ना हम, 3-4 दिन उसके बारे में जितना स्टोरी है ना, हाँ, ये आधा हुआ, इसको आधा दिखा खत्म करेंगे। फिर उसके बाद उसका बचपन का लाइफ, जो स्कूल पढ़ने जाता था ना, उसको भी दिखाएंगे ना। उसका बारे में अभी पूरा 3-4 दिन मूवी चलाएंगे हम ना, और उसको देख के सबको सीखना है ना। हाँ, तुम लोग सब देखते हैं कि नहीं? देखो, जब तुम लोग देखते हैं, तुम लोग साथ साथ में हम भी देखते हैं, हम भी सीखते हैं ना, हैं? सीखना सबसे है, तुमसे हम नहीं सीखते हैं क्या? या हमसे तुम लोग सीख रहे हैं और तुम लोग से भी हम लोग सीखते हैं ना। यहाँ से जब स्टार्ट करते हैं मूवी को, और हम भी तो यहाँ बैठा रहते हैं, राइट है कि नहीं? और प्रोजेक्टर यहाँ चलते रहता है, देखते रहते हैं, क्या कि हम भी जानते हैं, हमको भी सीखना है और उन लोग को भी सिखाना है, है ना? इसीलिए बोलते हैं कि बाहर मत निकलो। एरा देखो, मतलब एक शुरू से चुपचाप बैठ के देखेगा तब ना समझ में आएगा। एक नंबर गया, फिर आया, फिर गया, फिर वो सीखेगा कुछ? नहीं सीखेगा। इसीलिए इसका मूवी अभी हम 3-4 दिन पूरा चलाएंगे ना। हैं? भीमराव अम्बेडकर साहब, उसको अच्छा बताएंगे क्लास में ना, अभी बढ़िया से नहीं पता है हमको भी ना, लेकिन बहुत ज़्यादा हो रहा था। हैं? हाँ, आज भी दिखाएंगे ना, कोई दिक्कत नहीं, आज भी दिखाएंगे। ये मूवी को खत्म करेंगे, फिर इसका बचपन का लाइफ, जब स्कूल पढ़ने जाता था ना, तो भी उसको इधर अंदर घुस के नहीं पढ़ने दिया जाता, उसको बोलता था, "तू अछूत है, कोना में भी नहीं, बाहर से तुम देखो।" और आवाज भी नहीं आता था, बोलता था, "खिड़की तरफ से देखो, बाहर से, उधर से देखो, उधर से।" और मास्टर का आवाज भी इधर नहीं आता था। तो उसको स्कूल में अंदर आके पढ़ने के लिए भी आंदोलन करना पड़ा। का आंदोलन करना पड़ा, पता है? वो क्या किया, वो आया, बोला कि "सर, हमको अंदर घुस के पढ़ने दे।" बोला कि "नहीं, तुम अछूत है, तुम बाहर से पढ़ो।" तो वो क्या किया, देखो, तुम लोग बोलता है कि तुमको, इसको बोलेगा ना ये, "अरे, जा तुम मेरे लिए एक गिलास पानी लाओ," तो ये हइये नहीं जाएगा ना, तो इस तरह एक आध काट इसको मार देगा, "कौन जाएगा रे, सारा मुंह तोड़ देंगे मार के," ऐसे बोलेगा, है कि नहीं? लेकिन वो बहुत सिंपल और बढ़िया आदमी था, वो मुंह नहीं तोड़ता था, प्रेम से समझाता था। कभी उसको लड़ाई करते देखे उसमें? मतलब उन लोग आके मार दिया तो सारा तुम भी मार दो, तो क्या ऐसे में होगा कुछ हो? वो कानून से चलने वाला थे, नियम सिस्टम से, वो कभी भी लड़ाई झगड़ा नहीं किए। आस एन्देर नना लगियस, वो क्या करते थे, मतलब इसको अंदर पढ़ने के लिए नहीं आने दिया लगा, तो क्या किया वो ना, स्कूल में पहले ही आ गया, सबसे पहले चल गया स्कूल, और क्या किया ना, "ठीक है, आप लोग अंदर नहीं घुसने देते ना," तो क्या किया, दूरा जगह एकदम ऐसे ऐसे लांबे लाम होके सो गया। क्या किया, लांबे लाम करके ऐसे सो गया आराम से, ऐसे ऐसे हम सो जाएंगे यहाँ इस दरवाजा के पास, तो इसमें से कैसे जाएगा, है कि नहीं? कोई अंदर कैसे जाएगा? तो वो सुत गया ऐसे आराम से रहते, ऐसे करके सुत गया। और बोलता है ना कि "आप पढ़ाइए सर, कैसे पढ़ाते हैं, जब तक ले हमको अंदर घुसने के लिए नहीं अनुमति मिलेगा, हम उठबे नहीं करेंगे।" बोलिए आप क्या बोलते हैं, है कि नहीं? हैं? तो वो कोनो का फाइटा फाइटी किया? नहीं फाइटा फाइटी किया। वो बोला कि सुत गया। अब देख रहा है कि सब बच्चा देख रहा है, बोल रहे हैं कि "सर, ये यहाँ पर सुता है, अछूत आदमी, तो हम लोग कैसे अंदर जाके पढ़ेंगे सर?" तो बोल रहे, सब एकदम भीड़ हो गया वहाँ पर, और ये सुतल है आराम से। तो फिर प्रिंसिपल सर आए और प्रिंसिपल सर बोल रहे, "ए," इसका नाम था भीम, बोला, "ए भीम, ये क्या कर रहा है तुम?" तो वो बोला कि "सर देखिए, हमको ये सर हम लोग का है, वो अंदर हमको घुस के पढ़ने ही नहीं देते हैं, हमको खिड़की से बाहर से देखने बोलते हैं, ना वहाँ से आवाज़ सुनाई देता है, ना आवाज़ सुनाई देगा, ना आवाज़ सुनाई देता है, ना वहाँ पर कोई बोर्ड में लिखता है वो दिखाई देता है, तो हम कैसे पढ़ेंगे?" तो फिर वहाँ प्रिंसिपल सर थे, वो बोले कि "ठीक है, तुम अंदर घुस के पढ़ना चाहता है ना, ठीक है, बहुत बढ़िया, तुम अंदर घुस के पढ़ो।" फिर उसको अंदर घुसने के लिए मिला भी, तो का बोला, जी हाँ, जो मेन सर था, क्लास टीचर, वो बोला कि "अंदर घुस तो बैठ गया बाबू, लेकिन यहाँ नहीं बैठ सकता है, तुम कोना में बैठो।" और उसको कोना में बैठाया जाता था ना। तो तुम लोग को वो सब वीडियो दिखाएंगे हम, कितना देखेंगे तो देखेंगे, इतना मेहनत करके पढ़ा है ना। और उसके बाद दुख जिसको जिसको हुआ है ना, वो इतिहास रच दिया है आज तक में ना। इसीलिए तो कभी दुख आता है तो उसको कांदो मत, कांदने से कुछ मिलता है? भीमराव अम्बेडकर को इतना दुख मिला, वो कभी रोया? और रोया भी तो सिर्फ अंदर ही अंदर रोया। कभी दिखाया, पूरी दुनिया को दिखाया का? काहे कि वो जानता था पूरी दुनिया को हमको रास्ता दिखाना है, तो हमको खुद नहीं रोना है। उसके पास भी तो पैसा नहीं रहता था, लेकिन वो बोला कभी कि मेरे पास पैसा नहीं है? नहीं बोला। तो ये सबको सीखना है ना, सीख रहे थे? हाँ, उसको बढ़िया से बताएंगे ना, अभी मूवी वूवी में उतना बढ़िया से नहीं बताया, उसको फिर बताएंगे। अभी हम लोग और देखेंगे और उसके बाद और चर्चा करेंगे ना। तो उसे उसे कर करके अथी किया, तो उसको हम लोग को जानना है ना, और उसे सीखना है। उसी तरह हम लोग काय गो बिरसा मुंडा के बारे में भी मूवी बनाया हुआ है, वीर बुधु भगत के बारे में भी मूवी बनाया हुआ है ना। सब मूवी को धीरे धीरे हम दिखा देंगे ना। यहीं पर स्टार्ट चलेगा प्रोजेक्टर में और सब हम लोग देखेंगे। चलो आगे देखो यहाँ पर। तब हमको इतना पढ़ाने की जरूरत ही नहीं पड़ेगा, तुम लोग मूवी देख के अपने समझ जाएगा, है कि नहीं? इतना बोलने की जरूरत ही नहीं पड़ेगा। चलो देखो, मलका एड़पा ती बिलायत गूटी कालर टूड़ना बचना ती ही पत्त नू टूड़ा। मतलब तेंगा, कहने का मतलब रई कि मलका एड़पा ती एकासे एकासे केरस और आ गेच्छा पढ़चस मा, तो दूसरा गुसन भी कालर की ईस एन्देर नलियस, ईस दूसरा गुसन भी कालर की आस असन, मतलब असन भी थरिया गुट्ठी मंजना या तो हन्नी गुट्ठी ननर की पढ़ालियस मा, या तो नीम अन्ने ननर की पढ़ालियस। मतलब बहुत दुख पहले रहचा मा, हुरमी के लिए आंदोलन नन्ना पंजके नमा गे। अगर असन ई कत्थडंडी गही टूड़ू ने तली, और ई कत्थडंडी गही टूड़ू ने तली? हाँ, और इदिग रअदस डॉक्टर कमला लकड़ा, और इसन नम्है क्लास मुंजरी काली। हुरमी समझ नू बरचा निमा गे? चले, नेका गे मेंदरम डाउट? मेना, नेका गे मेंदरम डाउट रई ले मेना। और एगो पता, निमा गे पता रई, 1 घंटा एंग्है लेक्चर मंजा केरा। यस सर। देख रहे हो? 1 घंटा जैसा लगिया। एकाला नीम और होरमर बढ़िया से कुँड़ुख़ बुझुरओर मला, अउला और मजा लग्गो। लग्गो कि मल लग्गो? लग्गो। अक्कुन तो आधा लगी मइय्याँ मइय्याँ कुँड़ुख़ चिलकाली। चिलकाली कि मल चिलकाली? तो और कुछ कुछ समझ में बरआ लगी, कुछ कुछ आलर गे? हाँ, बरआ लगी। हाँ। तो अब मेना नेका गे एन्दरम डाउट रई तो। प्रत्यूष, डाउट रई? मला सर। है? और नेका गे? भरत? एन्दरम डाउट? और नेका गे? सौम्या गे? और नेका गे? ए रिसु, निंगा एन्दरम कोरचा कि मल कोरचा? आय? तो एन्ने भी एकदम मोरे की जेक जैसन। और सारिका एन्देर किरकी चा, खद्दी डेगा? तो डुबकी गुट्ठी, तो डुबकी गुट्ठी ठेकुआ गुट्ठी बरचा कि मल बरचा? उन्दकी दिक मला? उन्दकी दिक मला? आय? ठेकुआ बरचकी रई? आय? आटा ठेकुआ एंगा मोख़ताना रई। एंगा फेवरेट है कि? आय? चले बढ़िया रई। खद्दी गुट्ठी बेचा काना चाहिए और नम्है ईद परब है कि इया तो एकदम कानम चाहिए, है कि मला? हाँ। अरे एंगा भी खद्दी रई, एन भी कालोन बेचा। एन भी कालोन 1 तारीख उल्ला। आय? एंगा खद्दी रई 1 तारीख उल्ला। एंगा भी सर, एंगा भी 1 तारीख। आय? हाँ। एंगा भी सर 1 तारीख उल्ला। तो एरा, ईद नम्है परब है कि इया नाम एकासे मा कालोत, है कि मला? हाँ। तो, हाँ। हाँ, तो। मेरा भी 1 तारीख होगा। एन्देर बाचकय? 1 तारीख होगा। लातेहार है अंदर, इसको भी लातेहार है। ओ, लेटर एकासे लेने बताए? मतलब पहले मोबाइल मलचा तो एकासे कछनखरआलियर एक दूसरा करे नहीं बताए? पहले मोबाइल मलचा तो लेटर ते लड़ावेदन, तो एन्ने मतलब निंगा ने एन्देर बआ बेद्दन मला, मान चल नीन दिल्ली नू रअदय, तो इसले कुड़े एप्लीकेशन लिखोन मा, मतलब टूड़ोन कि विवेक नीन एकासे रअदय, बढ़िया रअदय कि मा रअदय, एन बढ़िया रअदन, और एन आशा नन्दन कि नीन हूँ बढ़िया रअदय होते, और एन्ने एन्देर एन्देर बअना इसन टूड़चकन चिकन, और एड्रेस चिचकन, अब इदिन इस्ते कुना तइयोन एन थाना नू असन पोस्टमैन मल रई मा, जैसे कि इसन मने किसको थाना रई, तो किसको नू असन जमा ननोन चिओन, फिर आस अस्ते कुना फिर किसको गुस्ते फिर तइयो चिओस, इसकन लोहरदगा जिला नू, फिर लोहरदगा जिला ते फिर चिलकालो राँची नू, फिर राँची ते फिर अस्ते कुना निंग्है चिलकालो, नीन दिल्ली नू रअदय तो दिल्ली नू चिलकालो, हमा? फिर अस्ते कुना नीन एरोय, और नीन पढ़ोय, और बे कि अरे एन्ने एन्ने टूड़चस, अब इदी गही जवाब एंगा चिअना चाहिए, हमा? तो नीन दूसरा पेपर नू फिर टूड़े, और फिर हनी गुट्ठी एड्रेस गुट्ठी चिए, और फिर अबड़ारिन असन नीन सजे, तो फिर अस्ते कुन एन्ने एन्ने बरते बरते फिर इसन एंग्है गुसन बरओ, अमा? मतलब 1 से 2 महीना चिट्ठी के काते बरते लग्गा काला लगिया। समझ बरचा? चिट्ठी करे बात मना लगिया। एकर केरकर? हुरमी समझ तिल बरचा? तो ठीक रई, नेला तनी मैं हमा के इदिम रओ, कई कार्तिक बबस के पैत नू, इदिन दू खमा राइटिंग कॉपी नू टूड़के, कै खमा? दू खमा। हाँ, राइटिंग कॉपी नू, और फिर उसके बाद दू खमा राइटिंग कॉपी नू टूड़ार की, इदी की क्वेश्चन आंसर कमके लेके। होरमर तो लोग सीखे एकर केरकदर? हाँ। और ने पुना रअनर, कौन कौन नया बच्चा लोग आया है, उन लोग को तो लोग सीखे, तुम लोग सिखा देगा ना। देखो, सिखाने में बहुत फायदा है। वो तो 50% सीखेगा, लेकिन अपना 100% सीख जाएगा ना, समझे? इसीलिए सिखाना है सबको। सुन लिया चुमनू, मेंजकय कि मा मेंजकय? सिखवा दे नीन। आय? हाँ, तो लिख लेता है तो धीरे धीरे, धीरे धीरे होगा ना, है कि नहीं? देखो, जो तुरंत सीख जाता है वो तुरंत भूल भी जाता है, लेकिन जो 1 साल में सीखता है वो एक फिर कहियो नहीं भूलता है, है कि नहीं? तो तुम धीरे धीरे सीखो, धीरे धीरे, मगर सीख जाओ ना। तो आज का क्लास हम लोग का इतना ही रहेगा, और घंटी भी हम लोग का लग चुका है, है कि नहीं? तो तुम लोग बैठले रहो, अभी कोई नहीं उठेगा। आय? ए चुमनू। Take your pen. रुका अक्कुन नीम उक्कर अक्कुन, एन अक्कुन इसन होरमन एद्दन चिदन निमन। नीम ने ने क्लास नना लक्कर अबड़ारिन। है मला, आस्ते कुना बढ़िया से टूड़चका तो माया थरा लिया, औंगे टूड़चकन भी एद्दन चिदन। अरे निमन भी असन तन हीरो बना लो भाई। अरे इबड़ा रखना स्टूडेंट, चंगू मंगू गर। कार्तिक बबस गही पैत नू बचता लक्कन एवंदा समझरर इबड़र दिम अखोर। होरमा गे समझ नू चिल बरचा? तो होरमा गे चिल बरचा तो बहुत बढ़िया रई। आ कार्तिक उराँवस गही पैत नू लेक्चर भी चिअना पड़ारो निमा गे, है कि मला? तो नीम चिचोर जा बग्गे तिंकन अइय्या नू तो 10 लाइन बेद्दर की तेंगना चिअना रई। आ इदिन याद उद नन्ना की जरूरत मल्ला, सिखरना की जरूरत रई, है कि मला? अक्कुन एन ई बग्गे निमन तिंकन का आस गही जनम, आस गही मृत्यु, ई सब चिच्चका रई। तो एन जैसी बात रई, एन पढ़चकदन तबे निमन तेंगा चलकदन। तो अन्नेम पढ़ना रई ताकि किताब एरना की जरूरत मा मनो, है मला? तो ठीक रई, इन्ना तक क्लास होरमर इन्दम, होरमर धइन, और जोहार नना चाहूँ वीडियो में। चले, ठीक रई।